जिला के ऊ बदमाश ह। पूरा एरिया में चर्चा चलेला, लेके पिस्टल घर से निकलेला, पूरा एरिया में चर्चा चलेला, लेके पिस्टल घर से निकलेला। संसद विधायक लोग के खास ह। नस कह दी तोहके लम्भरवा, सुना जिला के ऊ बदमाश ह। नस कह दी तोहके लम्भरवा, सुना जिला के ऊ बदमाश ह। जिला के ऊ बदमाश ह। डरेला नहीं कबो पुलिस प्रशासन से, रखले बाहिला के पूरा जिला अपना भाषण से, जिला अपना भाषण से। डरेला नहीं कबो पुलिस प्रशासन से, रखले बाहिला के पूरा जिला अपना भाषण से। आगे पीछे घूमत गुंडा 50 ह। नस कह दी तोहके लम्भरवा, सुना जिला के ऊ बदमाश ह। नस कह दी तोहके लम्भरवा, सुना जिला के ऊ बदमाश ह। सुना जिला के ऊ बदमाश ह। कती तोहके लम्भरवा, मनोज के देखते विरोधी सर झुकावेला, जब हुकूमत अपना बल पर चलावेला, मनोज के देखते विरोधी सर झुकावेला, जब हुकूमत अपना बल पर चलावेला। चंदा के दिलवा उनके पास है, नस कह दी तोहके लम्भरवा, सुना जिला के ऊ बदमाश ह। नस कह दी तोहके लम्भरवा, सुना जिला के ऊ बदमाश ह। बचिए के रहिए ना तो ठुका जाइबा।